मुख्य निर्वाचन पदाधिकारी रीना बाबा साहब कंगाले ह बस्तर म लोकसभा चुनाव के लीन लोगन मन ला वोट डारे के करिन हवे अपील। 125 केंद्र म सिर्फ महिला कर्मचारी मन करही मतदान। जगदलपुर में अवइया 19 अप्रैल के होने वाला मतदान बर आज स्वीप नोडल अधिकारी कर्मचारी मन डहार ले जागरूकता रैली के आयोजन करे गिस। एमा जिला प्रशासन के निर्वाचन अधिकारी मन किहिन कि बस्तर में पहले से भी हमेशा ज्यादा मतदान के रिकॉर्ड रहे हे। एखर सेती ए दरी घलो गंवई गांव के क्षेत्र में लोकसभा चुनाव में ज्यादा संख्या में मतदान होना चाहिए। अधिकारी कर्मचारी मन आम लोगन से किहिन कि लोकतंत्र के परब ला सफल बनाए बर हर मतदाता ला अपन अधिकार के प्रयोग करना चाहिए। स्वीप नोडल अधिकारी के कहना रहिसे कि निर्वाचन कार्यालय के ये संकल्प हे कि ये दारी पूरा देश में हर केंद्र में 100% मतदान के लक्ष्य ला हासिल करे जाए। एखर बर हर मतदाता ला अपन अधिकार के प्रयोग करना पड़ही और दूसर मतदाता ला भी वोट डाले बर प्रेरित करना पड़ही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।